सभ्भे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जी-ट्वेंटी शिखर सम्मेलन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दुनिया भर के नेता से कर रहलन हे बातचीत। एस-टेट के नतीजा निकल गेल, 70 फीसदी लइकन उत्तीर्ण होलन। अब जेईई एडवांस लेल तीन के जगह दू बेर मौका भेटायत। मैट्रिक सेंटअप परीक्षा आज से। आठवां वेतन आयोग पर जल्दीये हो सकऽ हे फैसला। अब छोट नदी आउ नहर के गाद के सफाई मनरेगा से करावल जायत। सांसद पप्पू यादव के फिन से भेटायल धमकी। भागलपुर गोशाला में लगल आग, गोशाला से सात गो खोखा आउ पाँच गो बम लेखा डिब्बा होयल बरामद। आप छोड़ के कैलाश गहलौत भाजपा में हो गेलन शामिल। हाजीपुर के महुआ थाना के एंटी लीकर टास्क फोर्स के दरोगा समेत सात पुलिसकर्मी के कैल गेल गिरफ्तार। ई सब दारू पार्टी करऽ हलन। श्रीलंका में 21 सदस्यीय मंत्रिमंडल के दिवावल गेल शपथ, 12 गो मंत्री हथन नया नोहर। हरिणी अमर सूर्या के बनावल गेल प्रधानमंत्री, ई श्रीलंका के तीसर महिला प्रधानमंत्री हथ। रूस यूक्रेन युद्ध के 1000 दिन पूरा हो गेल। लड़ाई खत्म होवे के कोई संभावना अभी न लौक रहल हे। अमेरिका में पढ़ रहलन हे सबला बेसी 3.3 लाख भारतीय छात्र। डुमरिया के जंगल में सियार के हमला में 10 गो ग्रामीण हो गेलन घायल। लुटुआ जंगल से दूगो राइफल पुलिस कैलक बरामद। गुरारू में दूगो पैक्स अध्यक्ष निर्वाचित घोषित होलन। महाबोधि मंदिर के सुरक्षा बढ़ावल गेल। आउ अब कुछ खेल के समाचार। एशियाई चैंपियन ट्रॉफी हॉकी में सेमीफाइनल आज भारत के मुकाबला जापान से। तीसरका टी-ट्वेंटी में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के 7 विकेट से हरा के सीरीज 3-0 से अपन नाम कर लेल। श्रीलंका न्यूजीलैंड के दोसरका टी-ट्वेंटी मैच हरा के सीरीज जीतल आउ फिट्स के हरा के सीनर बनलन एटीपी चैंपियन। चल चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।